क्या बोले आई लव यू। किसको, सोना को या डिम्पल को? ये आई लव यू का में पैसा लगेला, जे ले ले जैसन सोचल रहनी ओइसन बिना मोर बारी। हर सावर न गो सोना जी आपके देख के वो गीत याद पड़ल कि बड़ी बड़ी याद में जैसे मन करिया सोहेला। अब बता ना लोग आवे ना लड़की इसके से, लेकिन फिर भी तोहर गोर बदनिया पर ब्लाउज करिया सोहे। लेकिन क्या गावत रही? मैं बोलूंगी कि सड़िया अकरिया ले ले आइहा, पलमुआ नजरिया ना लगे, ना होखे कंट्रोल जदी माग राउर डोल, कि देखते ही प्यार होखे लागे, कि सड़िया अकरिया ले ले आइहा, पलमुआ नजरिया, कि सड़िया पटालब नजरिया तो सड़िया फिर पहिरे के पड़ जाए। ऐसा कैसा नजर है कि नजर डालते ही साड़ी फिर से पहनना पड़ जाएगा। आरा जिला के लड़का हो सब ताक दे तो साड़ी लूटी बन जाए। लेकिन ये हो भैया थोड़ा मेरा स्केल दीजिएगा सी माइनर। द जबाग मानते एगो दूगो एक लाइन तो हो गया। अरे 7-10 तक प्रोग्राम चली तो 7-15 हो जाएंगे। नहीं सोना जी आप गाइएगा, आप गाइए या मैं गाऊं, एक ही है। रहना कि कुछ ना झूठा सच्चा बा, अरे बतिया एकदम सच्चा बा। आई मैं हमार भाई कहत रह कि कबो रोवेला कबो गावेला, ई दिलवा अब ही बच्चा बा। अरे कोई तो न प्यार से हम तोड़ जाई। एक बार प्यार से आप अज्ञाओं के सारे लड़कों को आई लव यू बोल दीजिएगा। तो ये लोग ना गाला कि मतलब गंगा नहा लियो सो हमर माय भाई का हो नहा ले बोलो कि कोई तो न प्यार से हम तोड़ जाई, मिला बुझे तू ना भैया हो, हम मिला बुझे तू ना तो मर जाई। मिला बुझे तू ना तो मर जाई। कुछ ना झूठा सच्चा बाई बतिया एकदम सच्चा बा। कबू रोवेला कबू गावेला, दिलवा बही डाला ना भैया कि उम्र आदमी के बड़ हो जाला, लेकिन दिल जितना हमार भैया के दिल अभी नान हो छोट हो अभी बुझा तो दिलवा पैदा ले ले। हमारा अरुण चाचा दिल नहीं दरिया है और सोना जी पहनी साड़ी करिया है। हर की एक बेरी कोही तो न तोड़ जाई, एक बेरी कोही तो न तोड़ जाई। मिला बुझ तू न तो मर जाई, मिला बुझ तू न तो मर जाई। और सोना जी के एगो खासियत बहुत कम लोग जानत होई। देखिए अभी अक्टूबर के बाद हम लगन चालू हो गई बा, मैं नवंबर में बियाहे बा। सोना जी बियाह के गीत बड़ा बढ़िया बढ़िया गावेली चाचा।
बड़ी सुंदर सुंदर हुआ गीत गाइना, लेकिन एगो गीत हमारा तरफ से सब भाई लोग खातिर बा। तने एक बार नजर फेरी तल कोनो पसंद बाड़े से हमर भाई डिम्पल सिंह जी आवा है ने, मतलब आवा दोनों लोग तनी ताका लोग तक कोनो पसंद बा सब टीका वाले भैया के छोड़ के, काहे कि सबसे अट्रैक्टिव फेस यहाँ पे आप ही हैं ना, चाचा भी नजर आप पे चल जा रही है। कौन देखा तो होने से एकदम एक बार होने से नजर 360 डिग्री में फेरल हो, देखा हाथ हिलावत के है ने, देख लो काहे की अरे पान ले लो खैर ले लो हो सुपारी सुन प्यारी कि जैसन जैसन मरद खोजबू हई अगिया से दे आ सुना नेता मरद खोजबू विधायक मरद खोजबू अपना अरुण चाचा के दे भैया हो उनकर भतीजा नु हम हई आ गायक मरद खोजबू, क्योंकि साउथ में अल्लू, बॉलीवुड में सल्लू और भोजपुरी में हई कोलू आके दे आतने ना युवा नेता खोजबू हई दीपू भैया के दे सुन प्यार गोरा मरदा खोजबू कौन क्रीम रोबा लगाई ना, कौन क्रीम लगाई ना, कौनो क्रीम नहीं अब बाबू लगाई ले तो मरे ले 76 जानी है मैं लोग मरे ला लो आ जब मुस्काई ले हमारा पिंटू भैया बन बन मंटू भैया कि ठिकादार मरदा खोजबू हई मंटू भैया के दे सुन आए गोर बात देखी देखी हई बरसल बरसल बरिस बरिस ए मंटू भैया बरिस हम मालूम बा हम कनी देखा देखा हई का तेलौ ना भराई ना महंगा हो गइल बा तो जइसे में घबरी से ओइसे बरिस भैया हई मैं पैसा के आनी को दो और एक बार जोरदार ताली हमारे सारा म्यूजिशियन भाई लोग खातिर बजा दी लोग, तो ऐसा भाई लोग खातिर मिठाई खा लिया लोग भैया, जलेबी गुरही जलेबी बहुत बढ़िया आप लोग बजाओ तभी लोग, लेकिन कहे कि भाई मेन बात कि रंगदार मरदा खोजो आ रजीला तो रंगदार मरदा कतना जानी आइले कतना जानी हयारा जिला हो है भैया रंगदार मरदा खोजबू हयारा जिला से सुन प्यार अरे भैया आ कहे के बा कि अरे जवन सुनर होले लड़की हो हमार रंजीत भाई भी एक बार इनकरा खातिर जोरदार ताली आप लोग बजा दिलो आ कहे के बा कि अरे नीमन गाय को खोजबू अपना रंजीत भाई के दे आई जब कितना सुनर सुनर लोग आइल बा हई मैं देखी तो हई भैया के देख लाल बार को के जोन लामे लामे बाणे हैं बहुत बहुत धन्यवाद काका बोल देने बुझाइल ना सोनाधारी सिंह जनता दल नेता आ कहे के बा भैया हो कि अरे राजद वाला खोजबू आरजेड नेता खोजबू ऐ सब यादव जी के दे सुन प्यार
जैसन जैसन मरद खोजब वैसन वैसन दे सोना प्यारी उमर बा बियाह कल एगो